मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला सुबह के जय माता दी हो संगवारी हो। आज नवरात्रि के सप्तमी दिवस हे अउ सब संगवारी मन ला बहुत बहुत हार्दिक शुभकामना। नवरात्रि मैं हो गे हवं तैयार अउ मैं जाने वाला हूँ कहीं बाहर, तो आप मन बिल्कुल ब्लॉग वीडियो में बिल्कुल लास्ट तक बने रहो। जिन मन पहली बार मोर वीडियो देखत हव, मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर दे हव। अउ संगवारी हो, सप्तमी दिवस हे अउ मैं जाने वाला हूँ अपन गांव के दुर्गा मैया मेरन, माता रानी मेरन। तो संगवारी हो, अभी जाबो हमन पूजा करे ला अपन गांव के। अउ संगवारी हो, आप मन देख सकत हा, एकदम आज चकाचक पूरा सब ला साफ सफाई कर लिए हूँ। अउ आप मन देख सकत हा संगवारी हो, एथी वाला पूरा मस्त साफ सफाई करे हूँ आज। ये दे, एहू डाला, जैसे कि आप मन ला दिखत होही, मैं हा कांच में दिखत हूँ। ये दे, मस्त सब ला आज साफ कर डरे हूँ। ये दे, एथी बर जोर के मढ़ाए हूँ, तेन ह सब ह एथी बर माढ़े हवय। मस्त लगत हवय, जब घर ह ना मस्त झारबे पोछबे त अच्छा लगथे। अब आगे मैं हमर गांव के दुर्गा मैया विराजमान हे, मैं पहुंच गए हूँ। एथी बर मैं पूजा पाठ चालू कर दिए हूँ। तो आप मन देख सकत हा, अति बढ़िया लगत हे हमर गांव के दुर्गा मैया ह। त कैसे भाई? अउ संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय अउ मैं आ गे हूँ अपन अभी रसोई रूम म, जिहाँ मोला अभी बनाना हवय, फलहार बनाना हे मोला संगवारी हो। तो संगवारी हो, कौन कौन संगवारी मन उपास हव, आप मन बताहव। एथी बर मैं आटा ला ये दे गूंथ दिए हव अउ एथी बर साबूदाना ला भिगा दिए हव। मैं बनाने वाला हव पूड़ी अउ साबूदाना के खिचड़ी। तो संगवारी हो, आप मन पूरा वीडियो म अभी बने रहो। अब पूड़ी बनई ह चालू हो गए मोर संगवारी हो, आप मन देख सकत हव। मैं बनात हव पूड़ी, अउ पूड़ी ह मोर मस्त फूलत हे, एक नंबर वाली। वाह। एकर ये ह दिखत होही संगवारी हो, एकदम करिया, काबर के ये ह लोहा के कढ़ाई आय। बन गे हवय, तीन चार ठे एथी बर या कर डरे हूँ, बेल डरे हूँ। अउ संगवारी हो, मोर पूड़ी बन के तैयार हो गिस हे दे। प्रसाद बर पूड़ी बन के तैयार हो गिस। अब एथी बर मैं ह ना बेलना चौकी में ही बनाए हव, अउ पसीना के मारे पूरा लथपथ हो गे। अउ जल्दी ये नाम से बनाए हन, काबर के हमन ह आरती में जाथन शाम कन के, तेन नाम से। अउ अभी मैं बनाहूँ एथी बर साबूदाना तीखा वाले, मीठा वाले नहीं बनावा, आज तीखा वाले बनाहूँ संगवारी हो। तो आप मन बिल्कुल वीडियो में बने रहो। अउ संगवारी हो, पूड़ी के बनात ले पूरा मैं हो गए एकदम मस्त अउ बहुत ज़्यादा व्यस्त, काबर के बहुत ज़्यादा पसीना ह निकलत हे। एथी बर मैं बनाने वाला हूँ साबूदाना। एथी बर पूरा सब सामान ला एथी बर रख लिए हूँ संगवारी हो, तो आप मन बिल्कुल वीडियो में बने रहो। संगवारी हो, एथी बर जीरा फोरन ला दे ले हूँ, एथी बर फल्ली दाना ला। अउ मैं डालत हूँ संगवारी हो एथी बर सेंधा नमक। ये वीडियो में नहीं आओ। संगवारी हो, मोर बन गए एथी बर साबूदाना, आप मन देख सकत हे, एक नंबर साबूदाना के खिचड़ी एथी बर बन गए पूड़ी। अउ संगवारी हो, अब हम जाने वाला हन थोड़ा देर बाद आरती मा। तो संगवारी हो, जेन मन मोर पहली बार वीडियो देखत हव, मन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहव, अच्छा लगही त लाइक कर देहव। अउ संगवारी हो, आप मन सब्सक्राइब करे ला भुला जाथा तो सब्सक्राइब बिल्कुल करिहा। वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। तो आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो मा मिलबो।